इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूलम। जय भोजपुरी रिपोर्ट में हम आप सबके बतावे जा रहा बानी कि आप लोग के कमेंट के असर हो गई बा। एकरा पहले हम आप लोग से सर्वे करैले रही कि अमरपाली और खेसारी के एक साथे गाना आवे, आप लोग कमेंट करी जा। तो जी हाँ भैया, आप लोग के कमेंट जोन बा रंग लेके आयल बा और खेसारी और अमरपाली के गाना आ रहा बा और वो गाना के नाम भी पता चल गई बा। खुद खेसारी लाल यादव जी बतैले बाड़े भतार अभी बच्चा बा ये गाना के नाम रही। जी हाँ दोस्त, आप लोग बतावल चाहते हैं दुल्हन गंगा पार फिल्म में ये गाना हुई जेकर नाम हुई मरद अभी बच्चा बा। जी हाँ, चाहे भतार अभी बच्चा बा, दोनों ही टाइटल हो सकता। काहे कि खेसारी लाल यादव जी बतैले बाड़े अपना फेसबुक ऑफिशियल प्रोफाइल से दुल्हन गंगा पार फिल्म में अमरपाली और खेसारी जी के गाना शूट भइला और खेसारी लाल यादव जी बतैले बड़े गाना का नाम मरद अभी बच्चा बा और ये गाना हिट भी भइल बा भतार अभी बच्चा बा। तो दोनों ही टाइटल से कोनो भी हो सकता, लेकिन खेसारी लाल यादव जी के मानल जाओ तो मरद अभी बच्चा बा इस टाइटल से ये गाना हुई आइटम सॉन्ग हुई दुल्हन गंगा पार फिल्म में अमरपाली दुबे के साथे ठुमका लगावत नजर अहन खेसारी लाल यादव जी और आशा बा की हो गाना तोड़ी भोजपुरी के सारा रिकॉर्ड और बन जाई नंबर 1। काहे के पवन अमरपाली जी जब आई रहे लोग तो भोजपुरी के सारा रिकॉर्ड टूट गए और राते दिया बुता के नंबर 1 भोजपुरी के गाना बन रहे हैं। तो आप लोग के का विश्वास बा का ये गाना के आप लोग नंबर 1 बना दे तोड़ सकता भोजपुरी के सारा रिकॉर्ड? जरूर कमेंट बॉक्स में बताई जा खेसारी अमरपाली की जोड़ी के आप कितना पसंद करता नहीं। जना गाना के टाइटल बतावल जा रहा बा मरद अभी बच्चा बा। आप लोग जरूर कमेंट बॉक्स में बताई, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। मिला तो अगला वीडियो में, तब के लिए धन्यवाद। जय भोजपुरी। इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूलम।